ए टूरा नंजतिया ह समझ नी आवय। कहाँ चल दे हे बिहनिया ले? आय, अब मैं डोकरा साले के कतेक ला कमावंव? वाह रे जमाना। देखत हस साले के बन मन, बारियों मन साले के अतका बन मन उपजे उपजे हे। वाह रे टूरा, घूम ले रे। ददा, काय बुड़बुड़ बुड़बुड़ करथस गा? ए दे बेटा, ते कहाँ चल दे रहेच रे? मोर दिमाग खराब मत कर, कहीं चीज ला सोचथस समझथस गा? का चीज ला? अउ फिर गुस्सा मत बढ़ा। मैं कथों ददा, मोर जौंजर के सब नान नान लोग लइका मन के बर होगे, बिहाव होगे, अब सब झन के लइका होगे हे। अभी तक के ते मोर शादी नहीं करे हस। मैं बुढ़ा जाहूं तब मोर शादी करबे गा? देख बेटा, देखत हस बन उन ला मैं नींदत हंव, करजा बोड़ी कतका कन हे, मैं ही जानहूं रे, कइसे करके कमावत हंव, घर अटाला ल कइसे चलावत हंव। तैं ते निपोर रात दिन घुमई करत, अउ कहिथस बिहाव करा दे कहिके। वो सब बात ला छोड़, मोर बिहाव कर, मतलब बिहाव कर। नहीं तो मोर से बुरा ना, माँ कसम कोई नहीं होही ददा। देख बेटा, मैं तोला बतात हंव, हाँ। एक साल अउ रुक, इंतजार कर रे, एक साल अउ इंतजार कर, करजा बोड़ी ल छुटावन दे बेटा। 12 महीना में इंतजार करों। हाँ। अब मोर कर टाइम नहीं है। अरे! टाइम नहीं है, मतलब टाइम नहीं, मोर बर बिहाव कर, मतलब कर, नहीं साले ल मैं ना कुछ भी कर। अरे, छोड़। दे, एक तो मैं ह मोर जी हो कलपत बेटा, एक तो तोर अम्मा ह मोला छोड़ के ऊपर चल दे बेटा, थोड़ा सब्र कर रे। त मैं तोला केहेंव का, अम्मा ऊपर चल दे हे, ते अउ कोई डहर ले ला लेना का? मैं तोला कहीं वंशज बढ़ाए बर तोला मैं मना करे हंव का? वाह रे, अम्मा देख, तोर सुख ले मोर सुख हे बेटा। है नहीं? है ना? त मौसी दाई आ जाही त तोर ला तकलीफ मिलही रे। लेकिन तोर परेशानी त हल हो जाही ना। करबे बिहाव? मैं करूँ। करबे ते? हाँ। अब तैं तो मोर एक झन बेटा हस बेटा, चाहे साले के ले एक एकड़ खेत बेचा जाए। आप समझदार वाली बात बोले थे त बेटा, ओए। तैं अइसे काम कर। हाँ। तैं ह ले ले कपड़ा। हाँ। कपड़ा ले ले, अच्छा वाले लेबे। हाँ। अउ हम जाबोन देखे ला। हाँ। अउ महाराज मेर पहली पंचांग उंचांग देखाबोन जी। बहन, अब समझदारी वाले बात बोले थे। का करबे बेटा, एक झन। त चल, महाराज महाराज कर पंचांग वंचांग थोड़ा देखा लेबो। हाँ, हाँ। है ना? देखा लेबोन बेटा, चल ठीक तैं कहत हस। चल, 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 चल। का हे बेटा? हाँ। दशा ला, दिशा ला देखवाए ल पड़थे। हाँ। कौन दिशा, पूरब दिशा, पश्चिम दिशा, ओ हिसाब से रास्ता देखे उखे ल जाबोन त बनथे। हाँ, वो पंडित ह देख के बताही। हाँ, पंडित ह देख के बताथे। ए दादा, पंडित कर जल्दी चल ना गा, जल्दी चल। अरे, ते पंडित करे कहाँ जाबे बेटा? हाँ। चल, महाराजिन करा चल। हमर गांव में वो छह बाजू हे ना, आभाराम के बाई। पंडितिन। पंडितिन। हाँ। ओ ह जानथे एक नंबर। वाह। वाह। ए दादा, हाँ बेटा। पंडित कर नहीं, पंडितिन सन कहत हस, कहीं तोरो को टाका वाका। मार बका दू टार रापट ए टूरा ला रे, समझ नहीं। अरे नहीं बेटा, उतना नहीं, वो बहुत बड़े ज्ञानी हे, वो पंडितिन ह। अच्छा, कुंडली देखथे। एक नंबर। चलो, तोर कुंडली धर लेता। चल, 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 अब चल। चल, चल इन बेटा। चल, चल, चल। चल बेटा। जय राम भाई। पंडितइन हवय? हाँ। त तहूँ दिशा गिरह देखवाए बर आए रहेस का गा? आए रहे, महूँ दिशा गिरह देखाए बर। त काय बताइसे? अच्छा हे कइसे तोर लायक लड़की बताइसे। अरे, सनान बतावत हे। हाँ, चल, ठीक हे, चल, चल, ठीक हे। हमको बताही। जय श्री राम। दपति असंखा किन्ही हुई सोई, कहत सुनत सब कर हित होई। जिन हरि कथन सुनी नहीं काना, श्रवण रंध हरि भवन समाना। पंडिताइन, हमच वो। कौन है? हाँ। महाराजिन। हाँ, हाँ, आवा, आवा, आवा। चल, आओ, आओ। बैठ बेटा, बैठ। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। हाँ, हाँ। बैठा, बैठा, बैठा। हाँ। बैठा। बैठ बाबू। हाँ, हाँ। ए पार आ जाओ ने। ओ पार आ। हाँ, ए पार। ले, वही डहर घुस बेटा। पंडिताइन। हाँ, हाँ, बताओ। हमन ए दरी ए सेतिर बर आए हन। हाँ, हाँ। मोर बेटा हा बिहाव कर दे, बिहाव कर दे कहिके भारी पदोवत हे। हाँ, वो बिहाव के लायक तो दिखत हवय। दिखत हे? हाँ, हाँ। तब एकर बिहाव करना हे, तब का हे, कोन दिशा म जाना हे, का देखे बर, ताके बर, त थोड़ा महाराज मेर देखवा लेबे, महाराज मेर त अइसे वइसे सियान मन कहिथे, हाँ, हाँ, त हमन सोचे हन, त अब तोर ले बड़े ज्ञानी कोनो नहीं हे गाँव म। हाँ, हाँ। देख ले, त उही ले दे पतरा उतरा लाए हंव ए दे। देख के का हे, कइसे एखर जनम कुंडली ला देख के बता देतेव महाराज जी। दिखाओ, दिखाओ, बताओ। दे, ए दे, देख ले। आहा, बहुत सुंदर एखर कुंडली हवय। बहुत अच्छा हे कि दादा। हाँ, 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 बहुत अच्छा, बहुत अच्छा। एखर शादी होही ना, तुमन अतका अच्छा बहुरिया पाहा। ओहो। पूरा जिंदगी खुशी म। अरे, अरे। खुशी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अउ तुंहर बहुरिया अतका सुंदर रहने वाला हवय ना कि मैं का बताऊं। ओहो। पापड़, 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 पापड़। गोड़ ले डाल देता। ए, का हे? दादा। का? दादा? नहीं, नहीं हो सके, नहीं हो सके, बिहाव तोर नहीं हो सके। ए दादा। होइच नहीं सके, तोर बिहाव होइच नहीं सके। पूछ ना दादा। कइसे उसना गोठियात हस महाराजिन, पंडिताइन होके तैं? त मैं का कर सकत हूँ? बने देखो, बने देखो। तोर राशि म तो खुद कतका बड़े ग्रह हवय। ए, पलटा के देखो, ए पार के देख, ए पार के ला। अरे, सब ला देख डरे मैं ह, सब ला। सही म एखर राशि म बहुत बड़े ग्रह हवय, कुंडली म एखर। देख तो बेटा। तोड़ेल कान, तोड़ेल कान। अरे रोक ना, त का दिशा हे तेनो पूछत हे रे। कइसे, चुप, चुप। होही बेटा। एतका बड़का होके रोवत हवय। का करबे, शादी हे कइसे लड्डू हे पंडिताइन, जेन खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए। वो बपुरा ल बिहाव करे के हुलसे हे मन हे, वो उतकत हे। नहीं हो सके। अब तैं, अरे, नहीं हो सके। चुप, चुप। का हे देखा, दशा गिरह ल देख। का हे एखर गृह म का दिए हवय, एखर शादी होही। हाँ। तहाँ ले मान ले एक दिन चल गे एखर घर वाली त बहुत हवय, नहीं तो मर जाही दूसरे दिन। अरे तैं टेंशन मत पाल ना रे, तैं चुप, चुप बेटा, तैं ह ओखर टेंशन मत पाल, मैं तो जियत हूँ रे। दादा। मैं जियत हूँ, चाहे 2 एकड़ खेत बेचा जाए। हाँ, हाँ। मोर वंश ला आगे बढ़ाना हे। बढ़ाना हे। सबके तोड़ हवय बेटा। हाँ, हाँ। हाँ, तैं टेंशन मत पाल। देख ओखर तोड़ का हे पंडिताइन, देख देते। ओखर तोड़ तो हवय, लेकिन जेन तोड़ मैं तुमन ला बताहूँ, तेन ला तुमन माने बर स्वीकार नहीं करव, तोड़ ला मैं जानत हूँ। तैं भला लगे हे। अरे गए भैंस पानी में जो भी हे, हम सब ला तोड़ ला बता, हम सब विवरण, सब प्रकार के ला हम सब ला करबोन पंडित। ना? बिल्कुल। बतात हूँ त फिर। एखर शादी कोई ऐसे कुतिया तीरा करवा। ए, महाराजिन देख, अब अतके मोर माइंड, मोर बेटा के तैं दिल ला मत तोड़, मोर दिमाग खराब हो जाही। अब तैं महाराजिन हे, तेखर मतलब तैं कुछ भी बोल देबे तैं हे वो। ए, सीधा बैठ ना ता। अब इच्चे मैं कहे हूँ ना कि जेन ला बताहूँ तेन ला नहीं मानना ऐसे। ए, महाराजिन गलती हो गई। नहीं, नहीं, नहीं। हाँ। गिरहा ला तो तोड़ना हवे। मर जाही कुकुर हा, कुतिया हा। हाँ। तहाँ ले अपन करत रही है शादी ला। एक घाव गिरहा टूट गे, तहाँ ले हो गे फुर्सत। मतलब ओला बहू नहीं बनाना हे। हाँ, शादी करिस, हाँ। ओखर कुकुर के कुतिया के संग म बिहाव ला करना हे। हाँ, बिहाव ला करना हे कुतिया के संग म। अच्छा। अउ कुतिया हा मर गे, तहाँ ले गिरहा हा टूट गे। टूट गे किथे। हाँ, अउ गिरहा हा टूटिस, तहाँ ले आने, अउ कुतिया हा तो मर गे। पापो नहीं होय, है ना? हाँ। आने करा शादी कर ली तहाँ ले। ए दादा। हाँ, बेटा। दादा। हाँ? अब वो कुतिया सन शादी करे ल कहाथे, तहन ओकर शनि गिरह टूट जाही, हाँ। कुतिया मर जाही, हाँ। तहन दूसरा का लोगी कहाथे। हाँ, हाँ। त दादा सुन ना, हामी भर देना गा, का होइस? लेकिन दादा, ये सब चीज ला ना कोई भनक पता मत चले। हाँ। गुप्त रूपी कुतिया सन शादी करबो, अउ कुकुर ला बिल्कुल निगरानी में रखबो, अउ जैसे कुकुर मरही, हाँ। इसने कहाथों ना, हाँ, हाँ, इसने कहा। तहन धूम धड़ाका के साथ में करबो। हाँ, हाँ, एच कहना हवे मोर। अब मैं बता दिया, मोर बताना काम हे, अब तुमन माना चाहे मत माना। अब मैं तो सही के राह ला ही बता नहीं, नहीं, ठीक हे, ठीक। महाराजिन दाई, हाँ? त तैं हा अंतर मंतर तंतर संतर सब पढ़े ल आबे धन नहीं? हाँ, सब पढ़े ल आबे ना। त उहू म पचहर उचहर डाहे जुहे तक लगही का हो? अब तुहर मन के बात हवे। ले दहा ना, एकाक ठन सोन के फुल्ली ले दहा, पायल ले दहा, बिछिया ले दहा, एकाक ठन बढ़िया सही साड़ी ले दहा। ओ कुकुर मर जाही ना, हाँ। तहन ओला हमन ह निकाल लेबो। हाँ? ओकरे संग म जाही कुतिया ह मरही, तेकरे संग। त ओ सोना चांदी पहनाई कहत हो, त ओला निकाल ले, नहीं लेबो। अरे चल ना रे, टिपक बनवा दहा मैं, टिपक बनवा दहा। टिपा के नहीं बनवाना हे, चांदी के लेहा। एतका बड़े गिहा ह कटत हवे, तेन ह तुमन ला नहीं लगत? कोई बात नहीं बेटा। हाँ? अरे 10,000 के जगह म 20,000 जाही रे। हाँ। तो हे मोर बेटा, तोर बिहाव, तोर खुशी मोर खुशी हे। तोर बिहाव जही ना। हाँ। मैं का के तचो 20,000 के ओखर बर, कुतिया बर मैं खर्चा कर दहा। ऐसे ना? हाँ बेटा। लेकिन ओपन मत होन देबे। गांव आदमी मन कोई सगा सोगर मत जाने कि ये कुतिया सन शादी ल करत हे कहिके। अउ कुतिया ल खवा पिया के ना दादा, निगरानी में रखबो। अउ जैसे कुतिया मरही, हाँ। तहन माँ के 2 एकड़ खेत ल निकाल हुचकी दे। एक झन मोर बेटा, महाराजिन, पंडिताइन दाई, हाँ। ए बात ला कखनो मेर झन ओपन झन करबे। नहीं, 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 पंडिताइन मन अइसन हा नहीं रहे। अउ ना, ओला बारी म हमन, बारी म सांसी डहर बिहाव कर देबो। हाँ, हाँ, हाँ। है ना? मैं करवा दूँ ना? है ना? हाँ, हाँ। हाँ, त ले त फेर कब? काले बर? काले बर, काले बर। काल बर जोंग देथन बेटा। हाँ, चल। वैसे तुहर बिहाव के शुभ मुहूर्त तो काले 12 बजे निकले हवे दोपहर म, तोर अउ कुतिया के बिहाव। 12 बजे निकले, रात कुन के दिन म? दिन मान, दिन मान। त ओला रात कुन थोड़ा अल्टी पल्टी नहीं तोड़ सको पंडित, रात कुन। अब जेन निकले हे तेन तो बताहूँ ना, कैसे अल्टी पल्टी? दादा, दिन मान कहाथे, रात कुन ओला जोड़वा लगा, जोड़वा। अरे सुन ना। ओए। वो काहे हम कपाट ला लगा देबो। हाँ। कुकुर ला, वो कुतनी ला, हाँ। अभी जावत जावत लेग देबो। हाँ। अउ ओला रांध गढ़ के खवा देबो ना, सांसी डहर तो बिहाव करना हे, कोई नी ल भनक नहीं लगे बेटा। नहीं, वही तो कहा था। त ले बता महाराजिन, हमन सामान उमान सब तैयारी वारी। तैयारी वारी। देख, गोड़ नहीं दे, गोड़ ला दे। गोड़ हाँ, ला। ये दे, दे, ले। हाँ, हाँ। वहाँ पर। खुश रही बेटा, खुश रही। तोर सदा सुहागन रही बेटा, कुतिया के। ले, महाराजिन दाई। बने छू ले दादा। हाँ, हाँ, हाँ। ले, चल, चल। अब तुम्हारे ला नहीं लेगा? हाँ, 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 हाँ। क्या कुंडली है का? कुंडली है, कुंडली है बेटा, ले, कुंडली है। चल दादा, चल। दादा, आ? ए दादा, काय रे? अब ये दे कुतनीन आगे हे, अउ पंडितिन हा अभी तक नहीं आथे अंतर मंत्र तंत्र करे बर। अरे। ए ले, ए ले। आ, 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 आ। आवा। सुंदरिया, सुंदरिया, आ, आ। आ, ए ले, अरे, ए ले। देख, बेटा। आय? भाई, वो आते हुए मैं फोन करे हूँ। अच्छा, 10 पैकेट बिस्कुट ला खा डरे। अरे, एक घंटा काम ताय ले। बहू लोट, अरे, बहू कहीं पारे। दादा, हाँ? बाहर के कपाट सकरी लगा देस ना। सकरी लगे हे, ते टेंशन मत पाल। पंडितिन भले देखत रहा। हाँ। ए ले, बेटा, एला बहू ल ओढ़ा दे रे। का कहिथस गा? अरे, देख बेटा, एकर तीर अभी तोर बिहाव। हाँ, होही। बिहाव होही ना? हाँ। अरे, तो ओकन के लिए बहू ए मोर रे, अब का करो? ले, ले। एकदम। वही दे, वही दे, महाराजिन खटखटावत का देखो का? अच्छा, जा देख। जा। आते छे का? हाँ, तो देख, कहूँ मत जावा है बेटा। हाँ, नहीं जाए, नहीं जाए। जल्दी। आ, हाँ, हाँ, आ चलो। महाराजिन, आ पंडिताइन दाई, आ। ये दे। ए ले, बहू ल खवा दे, ओकरे बर लाए। बेटा, तो कर, थोड़ा सब्र कर रे। ले। ए, आओ, मंटोरा। आ, बैठ, हाँ। आ। ए दे, सब तैयारी वाली सब नरियर विधि विधान से दे, सब ला डरे, हाँ। ए दे। हाँ, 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 ठीक है, ठीक है। माँ त्रिशूल कति रख ए दे, ओकर कान में खोद देवा देला। हाँ। कान में खोद देवा। ले, दादा। हाँ बेटा। ए ले। ए ले गा। हाँ। ए, हाँ, हाँ। फूल ला। हाँ, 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 हाँ। हाँ, माचिस वाचिस अगर अगरबत्ती जला दो। पंडितिन आगे हे। हाँ। और खवावत नहीं बेटा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, ए दे जल गे महाराजिन। ए, जल गे ना? सुन ना दादा। हाँ बेटा। वो भैया ला जयमाला हार बर भेजे रहेन, वो अभी तक ले नहीं आवत हे गा। हाँ, ओखर बिना काम नहीं। वही दे त आगे रे। आय? हाँ, ए दे आगे, आओ, आओ। आ जी, भैया। हाँ भाई। ए भैया। हाँ भाई। आ तो। हाँ। काकरो कर खबर ओबर तो नहीं बताहस ना? नहीं भाई, कोनो नहीं बताए हंव। आय? पूछिस हे रस्ता में ना। हाँ। मैं कहेंव लक्ष्मी बइठारे हन। हाँ। अउ लक्ष्मी बइठारे हन त ओखर बर ले जात हंव। उसने कहेस ना? उसने कहे भाई। बैठ, बैठ, साइड। हाँ। थारा बिल्कुल इसने बैठे रहना। ये जूता निकाल देत हंव। हाँ, जूता निकाल दे, हाँ। ले, पंडितिन थोड़ा। हाँ, हाँ, ले, चलो। तो ले। बस सीधा बैठ जाना। ले, ले, ले। ले, बैठ जात हंव। हाँ। चलो, ठीक हो गया ना? अब मैं मंत्र पढ़त हंव। हाँ। हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनो हरि। कन्या के गले में वरमाला पहनाइए। हाँ। हाँ। ले भाई। हाँ। अब ओला नहीं पहना, अरे वो कैसे पहनाही, त खुद पहन ले अब। एला मैं पहन लेंव? हाँ, हाँ, पहन। हाँ, हाँ, ठीक है। आओ, एक छुआ दे, छुआ दे, ओखर छुआ दे। छुआ दे, अब पहन ले। हाँ, हाँ, पहन ले। हाँ। कन्या के मांग में सिंदूर लगाइए। ए ले बेटा। आय? ए ले रे। कन्या के मांग में सिंदूर कहाथे? हाँ। हाँ, हाँ। कन्या के मांग में सिंदूर लगा। अनर्थ। आय? घोर अनर्थ। का? दिया बुता गे, अब तो एकर मरना निश्चित हवय। ओला पकड़ के रखव, कोनो भी टाइम मर जाही, ओदे ओती बर जात हे, एती हे। ले, हमन मरही तान, उहाँ डान गड्ढा खोद के दबा देबो पंडितिन। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, ले, चलो, ठीक है। चल ले, कोई बात नहीं। हाँ, हाँ, हाँ। बार देखाओ। हाँ, हाँ, ले चल। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि, भवम भवामी सहितम नमामि। चलो, अब विवाह संपन्न होवत हे। हाँ। त दक्षिणा पानी ल देवा। दे दे। खोल के देहा। दिल खोल के कहा। हाँ, हाँ। देल पड़ही महाराज। हाँ, हाँ। आंधी तूफान बहुत जोर से आत हे, अब एखर मरना निश्चित हवय। हम वही चाहत हैं। हाँ, चलो जल्दी जल्दी देवा दक्षिणा। कतका देना है महाराजिन? 5100 देना हवय। चलो तो देवा जल्दी। ले, ले आवा महाराजिन। ए, कतना देवत हस मूर्ख? अरे दादा, 51 रुपया। 51 रुपया, रुपया नहीं कहा, 5100 बोले हंव। 5100 बोले हैं? हाँ, हाँ। 5100? हाँ। हाँ, बनी। अभी कतना देस? 51, 100 अउ दे दे दादा। हाँ, हाँ। 5100 कहा ले वो महाराज। कैसे तुमन दुनों कोई बाप बेटा एकदम मूर्ख हवा का? तोर एक ठन दिमाग नहीं है? देख, 5100 की 100 कहे नहीं। 51। मैं ये दे दादा, मैं तुम दे दे 51 अउ 100 कहे, 5100 नहीं हो गए वो। 5100 एला नहीं कहे मूर्ख। देख महाराजिन दाई, हम एक तो गरीब आदमी हन, तैं हा बिहाव करवाए हंव तुहर, कोई मजाक खेल नहीं करे हंव, एतका बड़े दोष गिरहा ला हटाए हंव। टेंशन कार पाता, दोबारा बिहाव होई तेनो ला तहीं पढ़े बर आबे जग। त मैं 151 रुपया ले ही नहीं सकंव, मैं तुहर हाथ ले, मोला 5100 देवा। नहीं पंडित जी, गरीब आदमी हन, चुरथे त खाथन न जी। हमन का बिना चुरे खा लेथन जी? अब देख लो, देख लो, मना लो कैसनो भी। देख महाराजिन, देख, ऐसा ना नहीं है, ले, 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 ले ना मैं। अरे, त मैं 151 रुपया लेच नहीं सकंव, मैं कभू नहीं लिए हंव, त ये तो इतना बड़े काम करे हंव मैं। त ए ले पकड़ा ना। हाँ। मैं नहीं रखंव भाई। अरे, देख, मैं तो डाउट ला फिलिम फ्रेश कर दे। देख, एक कतका है, एक कतका है, कतका है, कतका है? ए, 51 है बाबू। कतका है? 51 दादा। 51 है, 51। पकड़न महाराज जी, पकड़न। एक कतका है? 100। 100, ए ले पकड़। हाँ। कतका हो गे? 5100। 100। 5100। हो गे धंधा। अरे दादा, मैं इतना बड़ी पंडितिन हो के अतका अड़ी, हाँ? 5100 हो गे, मोला पतेच नहीं। अब फिर दोबारा यो पढ़े ले आबे। हाँ। हाँ, हाँ। मैं यो कंप्लीट हो जाही ना। माफ करहू, माफ करहू। हाँ, हाँ, हाँ। समझ पाए, हाँ? हाँ, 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 लेवा, लेवा। ठीक है। ले, नरियर उरियर ला ले जावा। हाँ, हाँ। है ना? हाँ, देवा। हाँ, चला, ठीक है। ले ता, एला अभी, अब इहें रखना है। हाँ, अभी तो तुहरे तीर रही जब तक वो हमर ही नहीं हाँ, हाँ। अब एकर अब हिसाब किताब दसा गिरह, एक एक दिन भर जी ही बहू है। हाँ, है ना? हाँ, हाँ। हाँ, फिर जाबोन जी। ठीक हे ना? ले, हाँ। ठीक हे। हाँ, ले। ए, दादा, हाँ? जा ना, खवात रही है। पंडितिन ला गेट तक छोड़ के आ जा। छू लेबे दादा, पाँव छू लेबे। हाँ, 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 बेटा। चलो, चलो, चलो। तब विवाह संपन्न हो गे, है ना? हाँ, माँ। अब आज ले ओ तोर डौकी अउ तैं ओखर डौका, ठीक? अब शादी होय त तो डौकी डौका जब तक ओ नहीं मरही तब तक, लेकिन तुमन चिंता मत करू, ओ कुछ ही झड़ के मेहमान हवय ए धरती में। आज नहीं तो कल निपटबेच करही। हाँ। हो सकत हे पता चलत राते कन निपट जाय, है ना? ले चला, ठीक हे, फिर मैं जात हूँ। हाँ, हाँ, ले। अब पानी वानी गिरही, तेखर ले छाता धर के ले आ रहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले चल। दादा। हाँ, बेटा। ये गेट तक छोड़ देना। हाँ। पंडितिन ला गेट तक। हाँ, बेटा, हाँ। छू लेबे दादा। हाँ, हाँ, काला रे? पैर ला छू लेबे। चलो महाराज। भैया। हाँ भाई। चलो, अब घर डाहर नहीं जाबो भैया। हाँ भाई। हाँ। तो सुन ना। हाँ। महूँ जात हँव बल्कि बाजार जहाँ। हाँ। तो सुहाग रात के व्यवस्था कुछ पूर्ण। अरे, तो कैसे उल्टा सीधा बात करत हस भैया? अबे भाई, तो शादी होय हे, तो सुहाग रात तो जरूरी हे भाई। नहीं, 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 अतिक लंबा चौड़ा मत सोच भैया, नहीं ठीक नहीं होही। एला मैं घर भर पोसहूँ पालहूँ कहिके। अच्छा, अच्छा, वो मजाक करत हे। सालगिरह तोड़ाना रहिस ना, हाँ। त ये सब काम ला करे रे। वो मजाक करत हे भाई। ऐसे का? कहिके। ले, जाते जा तो। महूँ निकलत हँव फिर, है ना? हाँ। हाँ। चल, चल वो। सब घर डाले। ले, चल वो मंटोरा। काय रांधना गढ़ना हे तो चल। चला, चला, आवो, आ मंटोरा। आ, चला, आ, चला, ए ले। आ।